किसमिस ला खा, ले ना खा ना, खात हों बेटी, खात हों रे, खाए। सवाद नी पइस ओ। अब दूध ला दीस गा, ए दे, कथे, बस, इच में डारे होही भगवान। अब दूध ला उठाइस, हे भगवान, अब तो मोला मरेच बर हे कहिके, वो दूध ला पीस गा, त कहीं डारे रहतिस त मरतिस। दूध के, हाँ, गिलास ला मढ़ाइस हे, तब तो कमलावती चरण ला पकड़ लिस माँ। हाँ माँ, ते होते साथ मोर लइका ल मार देबे माँ। अइसे कहिके रोए लग गे। मोर बालक का बिगाड़े हे, भवसागर में जनम नी ले हे, तेला ते मार दूं कहिके, हे नी? ते बचन दे हस, अइसे कहिके डोकरी रो डारिस बेटी। मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हों रे। मोर पेट में छुरी टेका दिन ओ दुष्टिन माँ। नहीं कहिते तो मोला मार देतिस, अउ दूसरा, हे नी, सुइन करत तोरो लइका ल मरवा देतिस बेटी। मोर मन में पाप नहीं हे। मैं हा प्राण ल बचाए बर हव कहि देंव बेटी, मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हंव। मोर हृदय में पाप नहीं हे। अइसे कहिस नी, कमलावती चरण ल पकड़े हे, रोए लग गे, माँ, ते कइसे तहूं त महतारी आ, तोरो पुत्र होही अउ लइका ल मार दिही तब कइसे लागही? अइसे कहिके डोकरी रो डारिस बेटी, ते मोला उसने मत सता। मोर मन में, हृदय में पाप नहीं हे, मोरो प्राण बांच जाए अउ तोरो लइका के प्राण बांच जाए कहिके मैं झूठ बोलेंव बेटी। सही कथस दाई? कथे भगवान के कसम हे बेटी, अब मैं जचकी करवाहूं अउ तोर लइका सही सलामत तोला सौंपहूं। अइसे कहिस गा कमलावती अउ डोकरी दोनों रो डारिन, आंख से आंसू पोंछिस। हाँ, कमलावती सही कथस दाई कहिस, भगवान ला पांव परे ल गे हे, उहां ले अइसे डोकरी कथे, बेटी, कथे काय? हम मार मुड़ा दिही कहिके काली के नी खाएन बहिनी, वो दे रहे तेला अउ दे कहिस। प्रेम से बोल दुर्गा। जय। काय कथे, काजू किसमिस ला कथस वो? कथे हव, हम कहीं डारे होही कहिके सवाद ला नी पाएन दाई। त रहे रहेन दाई, मैं तेके झन रथों, कथे नी रहा बेटी, राजा के राज अउ रांड़ी कुकरी कथे। कइसे? हाँ, भले मोर तो समय आ जाही, मैं आ जाके देखहूं, लेकिन नी रहा। त अभी खा ले, कथे हाँ, भोजन बना, हम रात के नी खाएन दाई। छक ले दे दिही कहिके खा। डोकरी खाइस पीस उहां, हाँ, सांझ होइस तब घोड़ा, ओकर भैया, हे नी, ओला भैया कहे कमलावती, भैया कि घोड़ा खड़े होके चिहो, फर, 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 घोड़ा। जा भैया, देखे रहिबे एकर घर ला, हे नी? अउ घर ला देखे रहिबे त तो दर्द अउ तकलीफ तिही बलाए जाबे। त पशु पक्षी मन एक घांव रद्दा ल देखथे नी, तेला नी भुलाय। हमन तो भुलैया, उहां डामर रोड बने हे, किलोमीटर लिखा हे, हे नी? तब ले भुला जा। कते डहर तिरगा जाथे, सोझ नी जाव। ओमे किलोमीटर लिखा हे, तिरगा इतना दूरिहा हे कहिके, तब ले इहां आके पूछथे, तिरगा कति जाथे गा? कथे, ये डहर जा। कइसे? संकेत हे, रोड बने हे, अउ चिरई मन बर रोड बने हे। कइसे? वह दुर्ग चिरई हे, इहां चरे ला आथे, अउ सांझ कन फेर चल देथे वह। त ओ किलोमीटर लगे हे, डामर रोड बने हे, कथों। कइसे? चाहतिस ते कोनो दिशा म चल देतिस, लेकिन अपन खोंधरा नी भुलाय। हे नी? जंगल में हजारों पेड़ हे, एक वृक्ष के हजारों पेड़ हे, साजा पेड़ में खोंधरा हे, त कई ठन साजा पेड़ हे, त वो साजा पेड़ ला जानतिस, लेकिन वो जमींदार थे भाई। हैं? गाय गरू मन जंगल में लेग देन ते भुला जाबे, हमर डहर त अब्बड़ जंगल। हाँ, बादर बरसात के दिन में कति उत्ती कति बुड़ती ते पता नहीं, हमन खुद भुलाए हन। फुटू हेरे के लालच में मोटरसाइकिल खड़े कर देन, खुसर गेन गा फुटू हेरे बर। हेरत हेरत भाग गए, अंते निकल गे। वो तो एके दिखे सब डहर, घलप ले बादर सूर्य हुए नहीं। हाँ, पानी बरसात छाता धरे फुटू हेरत हन लालच में। अउ डहर भलवाए, फुटू हेरत हेरत कहीं भलवा में झपाए, तोर बबा नहीं बांचत। वो फुटू के मारे हो गे। हाँ, वो तो भात कोड़ कोड़ के खाथे वो भलवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब भुला गेन गा, ओ दूसरा गांव ले 5 किलोमीटर घूमेन, अउ आएन। एक दिन पूछेन हमर गांव के यादव मन ला, राउत मन ला, तुमन तो रोज जंगल जाथो भैया, हम एक दिन गेन ते भुला गेन, अउ फुटू हेरत 5 किलोमीटर ला घूमे हन, अउ तुमन ह रोज जाथो त कइसे घर आ जाथो? वो राउत छोकरा मोला किहिस, कोनो झन बताबे गा, तोला बतात हों। कइसे? हमन भुला जाथन कि। त कइसे सांझ के सांझ आथो? वो राउत किहिस, हमन पिलारी गाय के पीछू नहीं छोड़न कि। पिलारी गाय? हाँ, पीला फोरे हे गाय, त वो बछड़ा घर में, अब पिलारी गाय के, त पिलारी गाय अगुवा रथे। हाँ, अउ कइसनो करके सांझ के वो धरसा म निकाल दिस। ओकरे पीछू डहर खेदथन। हाँ, जा, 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 कहि, वो नहीं जाय भैया, ते ओकरे संग जा। हाँ, तब घर आबे नहीं तो राउत मन घलो भुला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो जंगल में वो पिलारी भैया अपन अपन बच्चा बर सब ल प्रेम हे का? त वो गाय ह निकालथे रउत मन ल धरसा म, तहां रोडे रोड फेर सांझ ले घर। नी त रउत ह काला वो एती तेती दौड़त ते नी भुलातिस वो, वहू भुला जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हित अनहित पशु पक्षी व जाना। अइनी हो रद्दा ल नी भुलाय, घोड़ा ह डोकरी ल अमराय ल गे हे। अउ अमरा दिस, घर ल देख डारिस, आगे गा। समय बीतत हे, 9 महीना, 10 महीना, हे नी? अब जइसे 10 महीना पूरा पूरा होत हे, प्रसव दर्द हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सुन डोकरी ल बलाय जल्दी, हे नी? सुन डोकरी अइसे, अरे भाई, काकरो बर काकरो प्रति ओकर मन में कलेसे नहीं हे, त ओ काबर दुख पाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दिव्य आत्मा के निवास रथे ना, तो माता ल कोई प्रकार के कलेश नहीं होय गर्भवती समय में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जोरदार प्रसव। एका प्रगटा रात दुलारा। एक प्रगट रात दुलारा। एका जनम रात दुलारा। एक जनम रात दुलारा। दुनिया के हितकारा। दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका जनम रात दुलारा। एक जनम रात दुलारा। सिया राम राधे श्याम लालो भैया, हरि राम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, हरि राम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, प्रभु राम प्यारा लागे। पर जोरदार ताली बजा। सिया राम राधे श्याम लालो भैया, हरि राम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, हरि राम प्यारा लागे। हरि राम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे, प्रभु राम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम लालो भैया, प्रभु राम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम लालो भैया, प्रभु राम प्यारा लागे। प्रभु राम प्यारा लागे। हरि राम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, हे नी, ये लइका के गोड़। तहू जल्दी बनना। ये दे, लइका बाबा सूट पहिरे हे लइका। ये लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे। दूसरा झन, तुंहर घर नहीं हे लइका। रथे त नी रहय कथो, नी रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह जुठा रे, थथेली डाढ़ा आ गे ते। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सब चासनी फेंका जाही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अतक सुंदर लइका जोरदार, गोरा नारा डोकरी, अउ नार कुर्सीन जी सुंदर नवहई खोरई, अउ कमलावती दे दिस, ए दे बेटी, हाँ, तोर बालक ये दे। अइसे कही कमलावती रो डारिस दई, बचन ल निभा दे, कथे कइसे? कथस बेटी, महूं महतारी चोया, हे नी, लइका ल मारहूं ते मोला का मिलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुन काम करत हों बेटी, उंकर मन के पांच थारी मोहर के लालच में मैं पाप करूं? ए ले तोर बालक, भगवान अजर अमर राखही एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खुश हो गे कमलावती, अउ लइका ल धरिस, अउ शिव जी कर लेके महाराज, तोरे कृपा से पुत्र आहे, आज एकर पिता रतिस ते कतक प्रसन्न होतिस, वो तो आए जाए बर छोड़ दे हे, तिही जगत पिता अस कहि सुता दे हे लइका। नवहई खोरई डोकरी कहे लगे, देख बेटी, एला चुपे पालन पोषण करबे। हव, एकर प्राण संकट में हे बेटी। हव। मैं अइस अउ कइस कहि कहि दूं मोला मारे नी लागी, अइस अउ कइस कहि कहि दूं। हाँ, अउ एला चुपे पालन पोषण करबे, छट्ठी वट्ठी वाला नहीं। हव, हमी मन दुए झन जानन, हे नी? चुपे पालन पोषण कर, ये लइका के जीवन तो बने रहा। कथे हव दाई। हाँ, खोलिस पंचांग, वो तो पढ़े लिखे रहे कुमारी। हाँ, खोलिस पंचांग, देखिस कोन तिथि, नक्षत्र मुहूर्त में जनम ले हे, खोल के देखिस तब ये लइका के नाम। तगा, एकर नाम कमल नारायण होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम कमल नारायण होही। एकर नाम कमल नारायण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कमल के बरोबर सुंदर नारायण भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका के नाम कमल नारायण। खुश होगे गा कमलावती, चुपे चुप पालन पोषण करत हे। डोकरी हा अइस अउ गिस कहिके बड़े महल में बता दिस गा। मोला त मारे नी लागिस, अइस अउ गिस। त रानी मन कथे, वो गर्भवती रहय ते मन, आशावती काशावती, अइस अउ गिस त तोला काला पइसा देबो उनकी। हमन पइसा बर मरत हन, दुख ही का डोकरी मने मन। कइसे? देते तब हो नहीं झोंकते। पाप के घड़ा थोरे भरबो। अइसे कहि डोकरी आगे अउ रोज से के चुपरे बर आय गा। लइका रोय तेला मनाय डोकरी हा, चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कहि, हाँ? पहिली के मन उसने, डोकरी मन उसने गाना गा, अइसे डेना धरे अउ नचाय, डिगा, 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 डिगा। आजकल वोला शुरू करे, हे नी? डोकरी नचाथे जोरदार लइका ला, डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, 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 डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पिला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। पहिली डोकरी मन इसने गाय, आजो काल के बहू बेटी मन गात। त जवान बहू बेटी अही, अउ गाना गाही त गाँव के मन गारी दे डारही गा। त एक झन बालक आथे, तहन माता मन ला गाना गाय के छूट हो जाथे। टाप ले लइका ल धरही, छत में चघ जाही, अउ लइका रोवत हे तेला भूले आरत रथे। त गा, हाँ? ले आ। हाँ, का नाम? हे? हाँ, सुनैना। अउ आबे, हैं? अब मोरो गिराहिक ल बनाहूँ त तो हाँसथो। इसने आत रथे त हमरो जी जुड़ात। हाँ, सुनैना कोर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी मन आथे, एक झन लइका आगे तहन ओखी मिल गे ओला। जवान बहू बेटी थोरे गाना गाही, अउ लइका आगे त वो लइका ल धर के भुलियारे बर चघ जही वो। त गा, टुरा नी जाने रे। कइसे कथस वो? निवा लइका ल खेलात हों का। वो लइका ल नी खेलात, ददरिया जमात हों। त गा, कोनो नइ जाने रे नइ माने, सीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे नइ माने, सीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। माया माया मा जम्मो भुला गे। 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 नाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे नइ माने, गीता